एगो औरत के पति हाल ही गौना करे के लिए आइल बड़े और हाल ही में जाए के तैयारी कर देले बड़े। और एक बार अपनी पत्नी से ही नहीं कहत कि तू हमरा संगे चल। और ये सब स्थिति देखते हुए उनकर पत्नी उनसे कहत तड़ी कि एक काम करी, जौन सुख ससुरा तौन सुख नैहरे, हमके रउरा हमरे नैहरे पहुँचा दे। आई सुनी कैसे कहत तड़ी। हाल दिल के सुनाई त के करा पजी, अब बात अपन बताई त के करा पजी। ऊ मनावे के हाले न जानत रहन, हम अगर कोहनाई त के करा पजी। खिसियाल तभी निक लागेला जब केहू मनावे वाला होखे। इरा के 10 दिन ले खिसियाल बड़ा, केहू मनावते नइखे, पूछते नइखे कि काहे खिसियाल बड़ा। त आई सुनी कैसे कहतड़ी। अब की छोड़ी के जइबा हमके जो, अब की छोड़ी के जइबा हमके जो, बाहरवा ये बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ये बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ये बलमुजी। अब की छोड़ के जइबा हमके जो, बाहरवा ये बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ये बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ये बलमुजी। चढ़ली जवानी बायो केले ना रहला, तोहरा माई बाऊ के बोली ना सहाला। चढ़ली जवानी बायो केले ना रहला, तोहरा माई बाबू के बोली ना सहाला। अरे कवनो बहनवा रे करबा, कौनो बहनवा करबा, कौनो बहनवा करबा, रोहब नाही घरवा ए बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ये बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ये बलमुजी। अब की छोड़ के जइबा हमके जो, बाहरवा ये बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ये बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ये बलमुजी। आगे का कहतड़ी। छोटकी ननदिया मारे रही रही के बानी, कही के बझिनिया बोलावेली जेठानी। छोटकी ननदिया मारे रही रही के बानी, कही के बझिनिया बोलावेली जेठानी। नाम कौआ हो कनी रे धैलस, नाम कौआ हकनी धैलस, नाम कौआ हकनी धैलस, मझिला देवरवा ए बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ए बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ए बलमुजी। अब की छोड़ी के जइबो हमके जो, बाहरवा ये बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ये बलमुजी, हमरा के पेठा दनई हरवा ये बलमुजी। आगे का कहतड़ी। जब तक अकेले ही रहे के रहते काहे गौना करा के लेला। रह के अकेले रहे काहे कैल गावना, छछनेला जिया नइखे गोदी में खिलावना।
हाँ रह के अकेले रहे काहे कई लगावना छछने लजिया नइखे गोदी में खेलावना। अरे देखते भयावह लागे देखते भयावह लागे मांगी के सेनुरवाए बलम जी हमरा के पेठा द नई हरवाए बलम जी हमरा के पेठा द नई हरवाए बलम जी। अब की छोड़ के जइब हमके जो बहरवाए बलम जी हमरा के पेठा द नई हरवाए बलम जी हमरा के पेठा द नई हरवाए बलम जी।